स्याणा, तेरी भाभी ने समझा ले। के कर दिया, के समझाणा है? वा छोटे आले बहू छोरे ने किमे घणे सिर पे बैठा री है। ये तेरे गलतफहमी सै। अरे उसके बिचारी के बाळक कोनी, तो ये भी उस्से का सै। इस बात का मन्ने भी बेरा है, उसके बाळक ना है। फिर दोनों बाळकां ने बराबर तो राखै। अरे मन्ने न्यू बता, वा तो इनकी ताई सै, माँ जो हो सै, वा ए बेटा बेटा में फर्क कर दे सै। यो छोटणी उसके थोड़ो ज्यादा बैठे, जब किमे ज्यादा हेज लागे सै तन्ने। इसा तो मन्ने कोई ना देख्या जो माँ बाळकां में फर्क करेगी। तो वा के फर्क कर रही सै? चाला कर दिया स्याणा तन्ने तो, सबके आंख्यां आगे है, फिर भी तन्ने ना दिखता। असल में तन्ने के दिखेगा, तू तो घर तै बाहर रहवे है, घर ने तो मैं रहूं ना। अरे तो फिर के दिक्कत होगी? सैं तो दोनों आपणे ही। उस तै हेज हो रहा तो तेरे क्यों जलन हो रही सै? मेरे तो किम्मे जलन कोन्या, पर जै न्यूए चालता रहा ना, इन दोनों भाइयां के बीच में फर्क आ जाएगा। तू तेरे मन में फर्क मत लेइए ना, इनके मन में किम्मे फर्क ना आवे। ब्याहे थे, समझदार बाळक सैं ये। जै एक बै कोई से के मन में भेदभाव आ गया ना, तो सारी समझदारी धरी की धरी रह जाएगी अर म्हारा और जीणा हराम हो जाएगा फिर। इसा किम्मे भी ना सै, तेरे मन में बहम हो रहा सै। बहम झूठा ना हो रहा, जो दिखण लाग रहा है उस्से की गाऊं हूँ, पर तेरे समझ में ना आवे, इतने इस घर का नाश ना हो लेगा। चा ले ले। वा पूनम कित जा रही? माँ, वा तो खेत में जा रही ताई गेल। ले देख ले, घर का अर घेर का सारा काम छोड़ के अर ताई गेल खेत में गई। उसने घर का काम ना दिखे पड़्या, पर वा के करे, ताई लेगी होगी अक चाल बेटी, घर का तो होता रहेगा। अरे तो फिर के हो गया? वा खेत में भी तो काम में करवाओगी, अर फिर घर का करने या रही। या के एकली करेगी, अर वा खेत में के कमा देगी इसा? कोई ना माँ, घर का काम मैं करण लाग रही। तू तो करेगी बेटी, ना ही कोई हाथ लवाओगा तो। बाबू। आ गया भाई? हाँ। भाई, वा गेहूं कट्ठा करके कढ़वा ली? बाबू, इब ट्रैक्टर आला टाइम कोनी, सिरसू का लाग रहे हैं। कही थी, उते बात करी थी, वो शाम के नाम दे है। अरे वो सरसों तै याद आ गया, वा तेरी ताई आली सरसों मिली कढ़वा दे फिर। वो संदीप जा रहा, ताई जा रही खेत में। अच्छा। देख ले, कहूँ थी ना मैं, दोनों छोरा बहुआं ने लेके जा रही है, इसा के काम करवाओगी उन पे? अरे तो या तो तू सोच, काम में तो करवाती होगी, किमे गलत काम तो कोनी करवावे। तो वे कौन सा काम करेंगे जब मजदूर ले रखे हैं? तो माँ क्यों ताती तावली हो रही है? वे कट्टे कुट्टे भर देंगे और फिर काम तो आपां ने करना है वो। अरे तेरी माँ के या तो गलतफहमी हो रही सै, बावली हो रही सै खामखा, किमे काम में करे सै। थारे समझ में ना आवे। या भाई न्यू करी जाएगी। तू एक काम कर, वे गेहूं कट्ठे कर ले आज दिन में, और वे गेहूं कढ़वा ले अपने। कढ़वाऊंगा बाबू, कही हो तो। ठीक सै, जा खा ले किमे रोटी राटी। रोटी राटी बना ले तू भी। ठीक। घाल दे फिर इसके जनक के। इतना बहम भी मत करे तू। स्याणा, जो मैं देखने लाग रही ना, वो तन्ने ना दिखता। तन्ने किम्मे कोनी दिखता। अरे किमे दूसरा का करें सैं के, वा भी आपणे ए सै। ठीक सै, ना मानना, जब किमे हो लेगा ना ढूंढ में, जब आप्पे समझ में आ जाएगी तो। तू या चा ए मेरा घेटवा में ढळण देगी कि ना? पी ले, मैं तो किमे ना कहती। माँ, इसने कढ़वा ही लेता, खामखा खंदाया ट्रैक्टर आला तने। अरे बेटा, सीली पड़ी सै, बड़ा घाम लाग जाणा, तो दोपहर पाछे कढ़ जाएगा, वो कह के गया सै। कित ए सीली कोन्या, कढ़ जाती आ। देखिए, सीली क्यां तै कोनी, देख, क्यूकर फूटण लाग रही है, निरी पदाड़ी में जा रही, देख, निरा नुकसान हो सै। तो वो बीच में छोड़ के चला गया अर सांझ ने ना आया तो? वो कह के गया बेटा, न्यू बोल्या मैं आप काढ जाऊंगा, अर भाई सीधी करके गए सै। तो वो ना होगा तो दूसरा ट्रैक्टर वाला ने बुला लियो। ओहो, आधी वो काढ गया, आधी दूसरा न्यू दूर ताईं खिंडा जाएगा। जब कह के गया सै वो, तसल्ली कोनी। तो माँ न्यू करां हाँ, या ऊपर ऊपर की सिरसू ने और पाड़ द्यां हाँ, जल्दी सूख जाएगी। बेटा, क्यों धूल में भरणा जरूरी सै के? जब मजदूर लाग रहे हैं, वो पाड़ के गए सैं, अर आपे काढ जाएंगे, पर तेरी हाडी निचली ना रहे। मैं तो न्यू ल्याई थी उरे ने, वो पूली कट्ठी करे, ओड़ै फांकड़ी लड़ेगी, आड़ै घेटी पर को, फिर तू कूदेगा दोनों हाथ। अपणा आराम तै क्यों नहीं रहनी? सही कहवे है माँ, आप भी नए नए काम ढूंढो सो। काम के ढूंढणा है, मैं तो जा मारी कहा था, जल्दी सूख जाती। अरे बेटा, गादड़े की तावळ में बेर ना पाक्या करे, आप सूख जाएगी, या भतेरा घाम पड़े, अर काढ जाएंगे वे। मैं तो थारी मारी मरूं सूं, पर थारे समझ में ना आवे। माँ, इनकी आदत खराब हो रही है। आपां कम से कम इन्हें फैलाण तो लाग रहे हाँ, अर इन्हें देखो, आराम तै बैठे हैं। नू तो ना इन्हें फैलवा दूं, उन सिरसां ने पाड़न की बात करे है। पाड़ राखी सै वा सरसम, अर इसने काम करण की जरूरत ना है, इब्बे इसकी माँ जीवै सै, भतेरा कर लेगी। ले लेण दे ऐश को दिन, पाछै मेरा मरया पाछै करेगा। माँ, किसी बात करे है? ये मत करया कर मरण मुरण की बात। और के माँ, सही कहवै है, नू ना बोल्या करो, थम खुद नै एकली ना समझो, हम बैठे कुछ भी ना होण द्यां थारै। थम तो सो मेरे, और मेरे के सै आगै पाछै, थारी म्हारी मरदी हांडू सूं। मैं न्यू चाहूँ हूँ थारा सब किमे हो जा। तू न्यू कर बेटा, उस बनिए धोरै फोन कर ले, सरसम ठा ले जाएगा। अर एक काम और करिए, 1 किल्ले की सरसम के पीसे तू न्यारे राख लिए, तन्नै खर्चा खातर चाहिएंगे। माँ, बाणिया तै बात तो जनक के कर लेगा, उसकी जाणकारी है बाणिया तै। अरे जाणकारी नै के, जनक की रिश्तेदारी सै उड़ै। फसल देणी है अर पीसे लेणे हैं, वा बात तो तू भी कर सकै है। किमे बात होई, किसे गेल बात करेगा, जिब्बे तो बेरा पटेगा, क्यूकर नाज बेच्या करै अर क्यूकर जमींदारा करया करै। जै तन्नै बात ना करणी आंदी हो, तो फोन मिला के मन्नै दे दे, मैं बात कर ल्यूंगी। सही कहवै है माँ, सब किमे जेठ जी नै ही संभलवाओगे, अक थम भी कुछ संभालोगे? ठीक सै माँ, कर ल्यूंगा मैं बाणिया तै बात। भात भी पूछ लिए, के भाव आ रह्या है सरसम का। Our new करिए बेटा, 1 किल्ला सरसम के पीसे तू राख लिए, खर्चा खातर चाहिए है, पाछै फेर किसकै आगै हाथ मांडेगा? मैं के करूँगा माँ? अरे तन्नै चाहिए कोनी के, देख किसी बावली बात करै है। और के, रपिये की जरूरत तो पड़ती ही रहवै है। Our new कर, चलो इब घर नै। हाँ, रोटी भी बणा ली होगी दिव्या नै। चलो। चलो। भूख लाग रही सै, कई बार होगी आया नै। उन्नै घणी ए सरसम खिंड रही सै। तो प्यास लाग रही है कसूती। कई बार होगी ना गया नै। आ जाओ, रोटी खा लो। जा, खा ले रोटी। भाभी, आ जा। लिकड़वाया है के सरसम? कड़ै लिकड़वाया कृष्ण, आली पड़ी है, गया वो ट्रैक्टर आला। तो आली तो लिकड़नी ए थी, काल तो राम बरस्या ए था। यो राम भी जमींदारां के गेले पड़ रह्या, थाली में घल्या घाल्या खोस ले। न्यू कहा करै, हरी खेती अर गाभण दीणू, मुँह पड़ेगी आस। इसकै आगै किसको जोर चालै सै? पर वा पड़वा देता, दिन में हवा लिकड़ जाए उसकै मां कै, तो शाम नै लिकड़न जोगी हो जाए फेर वा। पाड़ के तो जा ए रहे हैं वा मजदूर, जिब सुक्कैगी, न्यू तो आली पड़ी है जम्मा। यो ठीक करे, वा पड़वा दी, बढ़िया घामड़ी लिकड़ रही सै, सांझ ताईं सूख जाएगी वा। हाँ, जिब्बे तो सांझ की कह के गया है, मैं सांझ ताईं काढ जाऊंगा। देखियो, कदे शाम नै वो ना आवै, एक बार फोन कर लियो। जे राम जी फेर पटकण लाग गया ना, तो अब पैड़ी पूड़ी फेर गिल्ली हो जाएगी। ना कृष्ण, कह के तो पक्की गया है। न्यू बोल्या परला पाना में उसके शेरे के हैं 2 किल्ले, वा काढ आऊँ, उल्टा आंधा थारी काढ जाऊंगा। अर फेर भी मैं करवा दूंगी फोन संदीप पे, कह दूंगी, कर दे भाई, तावळ करके काढ जाएगा। रोटी खा ली के तन्नै? हाँ, खा ली रोटी, बणा राखी थी दिव्या नै, खा ल्यो तम भी। ठीक सै, तो मैं भी खा ल्यूँ। हाँ, ठीक सै। राम भी टेम पर दाणा ना काढण दे। ऊं कद्दे को बरसै ना, हाँ, दाणा की टेम पर है, बे की बरसै वो। माँ, रोटी बणा दी जीजी नै? रोटी तो बण रही है, फेर तम कित जा रहे थे? हम तो खेत में गए थे माँ, माँ की गेल्यां। खेत में के टिंडसी लेण जा रहे थे? माँ, टिंडसी के लेणी थी, बड़ी माँ लेके गई थी, चले गए। याए तो मैं समझाऊं हूँ, तन्नै न्यू कोनी दिखै था अक घरां कितना काम है, वा दिव्या एकली लाग रही है, घर का भी अर घेर का भी। माँ, तो फिर खेत में भी तो जाणा जरूरी था, वेड़े भी तो काम था, वे सरसों फैला के आए हम। थारै बिना सरसम आला काम कोन्या होवै था के? मजदूर लाग रहे हैं, मजदूरां ती मजदूरी दी जाओगी। तो मजदूरां के भरोसे खेत थोड़ी छोड़्या जावै माँ। तू घणी बड्डी जमींदारनी मत बणै, घर नै संभाल ले, वो ए भोत सै, अर घणा गेल गेल भी ना हांड्या करै। ओहो माँ, तू भी नू कर रही है, अक बेरा ना कितनी बड़ी बात होगी। के हो गया जब हम खेत में चले गए तो? घर का कर तो लिया भाभी नै। सारा काम करण नै वा इस घर की नौकरानी कोनी, जिस तरियां या इस घर की बहू है, वा भी इस घर की बहू है। सारा काम उसकै जड़ ना राख्या। ठीक सै माँ, गलती होगी, आगे तै कोनी जाऊंगी। खा लो रोटी, रोटी बण रही है, इसकै भी घाल दे। के ना कमे रे, ये ही खेत कमावेंगे। देख्या स्याणा, माँ नै कितनी सुणाई है। छोटी सी बात थी, इतनी बड्डी तो बात भी ना थी, अर कितना सुणावै। बड्डी माँ कम से कम नू तो ना करै, किमी बात हो भी जावै तो प्यार तै समझावै है। अरे तू भी यार, के बात लेके बैठ गई? माँ की तो आदत सै, नू ही करी जा है माँ। के आदत सै, माँ तो अपनी गैल इसा व्यवहार करे, जणा आपां सौतेले होवां। अरे इतनी बड़ी भी बात ना है जितनी तू सोच रही है। रोटी घाल ले साइड दे में। इसी बात है, माँ भेदभाव करे अपने में। अरे भेदभाव करण नै आपां पराए हाँ, सासू है तेरी, थोड़ी बहुत कह भी दिया करे। थोड़ी बहुत कहवे भी ना तो गलती पे कह्या करे, बिना बात ना सुणाया करे नू। अर नू बताओ, मैं के अपनी मर्जी तै गई थी? वा तो बड़ी माँ लेके गई थी मन्नै अपनी गैल्या। इब इस बात नै छोड़ै भी गी ना, अक पकड़ के बैठी रहेगी? ठीक सै, मैं तो किम्मे ना कहती, थमने कदे सुणी भी है मेरी जो आज सुणोगे? या तू रोटी घाल ले साइड दे, भूख लाग रही है। दिव्या। तन्नै माँ तै कुछ कही है के? ना, मन्नै तो किम्मे ना कही माँ तै, के बात होगी? फिर माँ म्हारे तै इतना सुणाण क्यों लाग रही है? सुणाण के काम करोगे तो सुणावेगी। पर तो सुणाण का काम के कर दिया? माँ की गैल्या खेत में ही तो गए थे, उस बात पे बवंडर मचा रख्या है माँ नै तो। बता के गई थी किसे तै? बता के जाण नै के मैं किसे बाहर का गैल गई थी? बड़ी माँ की गैल ही तो गई थी। वा ताई है अपनी, अर या अपनी सासू माँ, अर अपना फर्ज भी न्यू ही बणै है, कित्ते भी जा लेकिन अपनी सासू तै बता के जा। ओहो, इब समझ में आया। इसका मतलब तन्नै माँ के कान भरे हैं, काम जो करणा पड़ गया तन्नै। मन्नै आदत कोनी ठाली रहण की, अर ना मैं काम तै कट्या करूँ। जो काम दिखे ना घर में कर लिया करूँ, अर दिमाग तै इस बहम नै भी काढ दिए कि मन्नै माँ तै तेरे बारे में कुछ कही होगी। तो माँ की ढाळ नू राई का पहाड़ भी ना बणाया करै, वे भी तो सासू की तरियां ही हैं। समान है, सागी कोन्या अपनी। अर बाकी मेरा फर्ज तन्नै समझाण का है, जै इतनी मिर्ची लागै ना कहण की टाल कर दूंगी, बिरच के ना दिखाओ मेरे ऊपर। रहण दे, समझा राखी है, दोनों सासू बहू एक हो रही हो, कहण का किमे फायदा ही कोनी थमनै तो। अच्छा, तेरे तै बड्डी हूँ मैं, और तू ये जुबान लड़ा रही, यो फायदेमंद बात सै? ठीक सै बेबे, कोनी कहूँ मैं तो। बस एक खेत का काम के करी आई, सारे घर नै सिर पर ठाण नै हो रही है। और उड़ै भी के करा हो गया, जाके बैठ गई होगी नीम के तले। काम तो मजदूरां नै करणा है ना, दिखे सिर्फ घर में बणी बणाई रोटी मिलेगी। जीम ले तू, एक काम कर, परांठा बणा रखे तेरी खातर। सारा आगा आगा काम करो, फिर बुराई लेओ इनकी। हे राम जी, सिर में दर्द हो गया इतना कटा के बात है। अंगूरी। हाँ बेबे। के बात, क्यूकर सिर नै पकड़ रही है? किमे ना बेबे, भड़क लाग रही है। ए, तेरा भी बेरा कोनी, किमे न किमे हो रहा है। मैं तो न्यू कहूँ उनका रामरती होर का लत्ते देखण चालणा रे। बेबे, तू ए जा आ, मेरा तो घणा करड़ा सिर पाटै है। तो न्यू कर, गोली ले ले अर चा बणवा के पी ले दिव्या पे। न्यू करूँ, मैं अर पूनम जा आवां। पूनम के करेगी? तू ए जा आ। ए बेबे, लोग के कहेंगे जब ये इतनी लंबी गाल में कोई एकली हाथ हलांदी जाऊंगी जब, अक चार चार लुगाई घर में, अर या एकली हांडै सै लत्ते धरदी, लत्ते देखदी। कोई कुछ ना कहे जीजी, बड्डा ए आदमी जाया करे घर का। ए बड्डा आदमी तो जाया करे, पर मैं एकली जाऊंगी, कोड़े ढाणी में जाणा है, गाम में ना रहंदे वे। म्हामी सासू बहू बतलांदे चले जावांगे पूनम अर मैं, अर तावले आ जावांगे। तो फिर जीजी बहू नै ले जा ना, तो दिव्या नै ले जा, वा बड्डी है। ये बड्डी है जब तो कहूँ सूं, उसनै तो सारा रस्म रिवाज का बेरा पट रहा है। अर या पूनम सै, या इब आई सै, याणी स्याणी सै, इसनै भी न्यू बेरा पटणा चाहिए कि अपणा कितनी दूर ताईं लगड़ पेच सै। सारा भाईचारा का इसनै बेरा कोनी, नादान सै, बतांदी जाऊंगी दूर तक। ना ही मानै तो ले जा, मैं के करूं? और के, बावली आवा जावेगी, जिब्बे तो समझेगी। अर दिव्या अपणा समझदार सै, इसनै सारा ब्याह वाणिया का सारा बेरा पट रहा है। तू न्यू कर, मैं कह दूँ दिव्या नै, चा बणा देगी तेरी खातर, अर तू गोली लेके लौट जाइए, मैं अर पूनम चले जावांगे। ठीक सै। सूट साट ले जाऊं कि पीसे दे आऊं? सूट भी ले जा, गरीब घर की छोरी है। ठीक सै, तो सूट तो मेरे धोरै धरया है, अर पीसे मैं ले जाऊंगी दिव्या पे। ए दिव्या, चा बणा दे तेरी माँ खातर। पूनम है। उसनै ही खोली में घाली राखेगी। क्या में बड़गी है? दिव्या नै ना ले जा सकती। सारी जगह पूनम, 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 पूनम। अरे सुणै है? हाँ। वा आँख आली दवाई दिए दिखा। थम भी चाला करो हो, पहली आँख खराब हो रही थी, इब के करवा लिया इसा? अरे यार, गेहूं की पूली भेली करे था, किमे पड़ गया इसमें डूंगा। जब थारे तै डॉक्टर नै नू कह राखी है कि धूल माटी का काम ना करणा, आँख में घणी दिक्कत होगी, फिर खेत में जाणा जरूरी था? अरे तो काम करणा भी जरूरी है, ना जाऊंगा तो कुण जागा फिर? 6 महीना की मेहनत सै या, जै इब खेत में ना जावांगे तो सारी फसल का नाश हो जाएगा। तो श्याणा, थारा ही जाणा जरूरी है के? संदीप भी तो जा सके है। अरे संदीप ताई आली सिरसू कढ़वाण लाग रह्या है, वे किल्ले भी काटने जरूरी है ना। उड़ै मजदूर लाग रहे हैं, संदीप तो खड़ा ही रह है। फेर भी डमाणला पड़े है, मजदूरां के भरोसे सारा काम छोड़ा जा है के? देख, मन्नै नी बेरा, मन्नै लाख तरीक ते एक बात कह दी है, नहीं जाओगे, धूड़ माटी ते बच कर रहो। जै इस आँख कै किमे हो गया तो संसार देखणा भारी हो जाओगा। अरे सुन ली तेरे ये प्रवचन, इब तू नू करे दवाई घाल दे, पहले ही दर्द हो रहा सिर में। दर्द तो होवेगा, और या बात ना समझो पहले सुख निरोगी काया, पर ना। अरे तू घाल दे इबे। इब घाल दूंगा, आराम हो जाओगा, तड़के फिर चला जी खेत में। अरे देखांगे, करवांगे किमे ना किमे। सूजन भी आ रही है आज तो। के करां इबे? ठीक सै बाबू, मैं खेत में जाऊँ हूँ। अरे भाई, तू रहने दे, पहले आँख में दिक्कत सै, मैं चल्या जाऊंगा, मैं घलवा दूंगा। बाबू, मैं आप करवा दूंगा, मजदूरां ने करवाणा है मेरा काम ही। गेहूं तो कटवाए दे, दर्द के है, गेहूं घलवाणे है, ल्याणे है। फिर बेटा, मजदूरां धोरै करवाणा, जब तो तेरा बाबू करवा लेगा। बाबू ने ना बेरा, मैं आपे करवा ल्यूंगा, के दुखी हो बाबू? बेटा, ये आँख खराब हो जाएगी धूल के में। बाबू, चश्मा लगा लूंगा मैं, तू घणी चिंता ना करे। जाण दे, ना ही मानता तो। जा सुन। करवा ले ठीक से। खांसी होगी मेरे तो। ओहो, थक गई भाई। कित जा रही थी बेबे? ए बेबे, गाम में न जा रही थी, डाकखाना कानी। के बात भाभी, पिलसण लिकड़वाई ल्याई सै? ल्याई के सूं देवर पिलसण, मैं तो सुनार के गई थी, कढ़वा के ओड़े की ओड़े दे आई। सुनार के दे आई? जीजी, सुनार का तो कोई हिसाब भी ना रह रहा था, फिर उसको क्यां तै दे के आई? हाँ, सुनार का तो हिसाब पाछली बार कर दिया था, उसका तो किमे रह भी ना रहा था। ओ देवर, मैं के हिसाब करण गई थी, और किमे नहीं ल्यावां सुनार के। फिर और के ल्याई जीजी? ये मैं मेरी खातर के ल्याऊं थी, बालकां की खातर ल्याई सूं। हाँ, ले बेटी। ए पूनम, देख, तेरी खातर पजेब ल्याई हूँ। मेरी खातर माँ? हाँ। सही है ना? हळवी हळवी पैरां में पड़ी रहेगी। हाँ, बहुत सुथरी है माँ ये तो। वो देख। हाँ, सुथरी है। पहर ले। ठीक सै माँ। जीजी, या बात तो गलत है। कौन सी बेबे? घर में दो बहू हैं अर बस एकली पूनम खातर पजेब ले आई। आए अंगूरी, फिर उसकी आगल का करवा देंगे। ये मेरे डाकखाना में इतने रुपये थे, अर मन्नै सोच्या पूनम बालक सै, नई नई सै, इसके पैर सुन्ने ना लागेंगे, ब्याह में घाली वा पजेब भारी सै। फिर भी जीजी, कुछ भी हो, बहू तो वा भी है अर बड्डी है, हक पहले उस्से का था। अगर कुछ ल्यावां भी हाँ, तो बड्डी बहू खातर ल्यावे तू। हे अंगूरी, तू तो ऊँ करे है, मैं ल्या दूंगी फिर, आगल का इतना पिलसण कट्ठी हो जाएगी पीसे, जब उसकी ल्या दूंगी। बात चीजां की कोनी, बात है बालकां के मन में फर्क आण की। वो बडली के मन में फर्क नहीं आओगा? अक सारे तो घर का धंधा पीटे अर फिर चीज पूनम ते ही ल्या के दे, दोनों बालकां की बराबर ल्यावे। ए अंगूरी, तू तो खामखाए चिंता कर रही सै। मन्नै तो कदे सोची ही कोनी, अक के दिव्या अर के पूनम। जब कह तो दिया, आगल के गेड़ ल्या दूंगी उसकी। जीजी देख, या बात मन्नै तो ठीक लागी कोनी। ओहो, किसी बात करे सै? अरे कहण लाग रही अगली पिलसण पे उसकी ल्या देगी। के हो गया फिर इसमें? और के देवर, के एक पिलसण आणी है, 12 महीने में 12 पिलसण आवेगी। आगल के गेड़ उसकी भारी करवा दूंगी। तू तो खामखाए सोच कर रही सै। ये भी अपने घर में ही सै, चीज तो आई है घर में, पुआन को उसकी आ जाएगी। चिंता ना करे, अपने बालक सै, ओढ़ा पहरेगी बहू, सुथरी लागेगी। ठीक सै जीजी। श्याणा, मैंने तेरे ती पहले भी कई बार कही है, अक या फर्क करे है बालकां में, अर म्हारे बालकां के मन पाड़ेगी। अरे तू खामखा बावली हो रही सै, जो कहण लाग रही, अर फिर उसका ल्या दिया तो क्या हो गया? या के अपना मन तै कोई इनमें फर्क थोड़ी समझ रही सै। अर वे किसके सै? वे भी अपने सै, ये भी अपने सै। मैं वा बात ना कहती कि पूनम की क्यों ल्याई, मैं न्यू कहूँ हूँ दिव्या की भी क्यों ना ल्याई। तू घणा दिमाग ना लगाया कर इन बातां में। अरे या चा पी ले, सीळी हो रही है। वो किते किते दिमाग ने चलाई जा सै। अरे बालकां में किमे फर्क सै इन बात। माँ। हाँ? थमने पूनम की पायल बनवाई है? ना बेटी, मैं कित तै पायल बनवाऊं थी, अर मैं तो बनवाऊं ए तो तेरी ना ल्याऊं ए। पहर तो रही है माँ वा नई पायल, फिर किसने बनवा दी? ए, वो तेरी ताई ने पिलसण मेली थी, वा ले आई पूनम खातर। तो माँ, मैं भी इस घर की बहू हूँ, ताई तो वा मेरी भी लागे, फिर थमने कही कोन्या, मेरी बनवाती। ए, वा आपे न्यू बोली, अक अगले गेड़े पिलसण मेलैगी, जब दिव्या की ल्या दूंगी। कोई बात कोनी बेटी। तो इकट्ठी बनवा दे रे माँ, फिर अगले गेड़े दोनों की साथ ही बनवा देती। ए, कोई बात कोनी, घर में कदे किसे की चीज आ जा, कदे किसे की चीज आ जा, इन चीजां तै कोई फर्क ना पड़ता। फिर भी माँ, बड्डी तो मैं हूँ इस घर में, चीज मेरी पहले आणी चाहिए अर ना के बराबर आवे। कोई बात कोनी बेटी, वा छोटी है, तू फिर भी समझदार है। सही कहो माँ, जो घर के बड़े होवे ना, बस उन्हीं की जिम्मेदारी होवे और उन्हें ही समझणा होवे सब किमे। अब मैं ही समझदार बण जाऊं। आपने या बात नहीं कही ताई तै कि पहले मेरी बनवाती फिर उसकी। ए, अगले महीने बनवा देगी तेरी भी, अर जो वा ना बनवावैगी तो मैं बनवा दूंगी। माँ, टूम आली बात कोन्या, बात सै हक की। कोई बात कोनी, तू इस चीज ने दिमाग पर मत ले अर जा काम कर ले। ठीक सै। देख ले, जो बात सोचूं थी वा ए होगी ना। आ गई ना बहू के मन में बात। अरे जनक, भाई वे गेहूं दे दिया दे, आढ़ती तै बात करके, किमे पैसां की जरूरत सै। बाबू, गेहूं तो इब्बे खरीदारी ना होई है, आढ़ती तै करी थी बात, एक महीना लागेगा इब्बे तो। अरे तो भाई और दूसरा तै कर ले, मन्ने तो पैसां की जरूरत सै यार। बाबू, मंडी में ना जा रहे गेहूं, ना तो मैं बेच देता, अर जै घणी जरूरत सै ना, तो ताई ने सिरसों बेच राखी है, वे ले ले, पाछे दे द्यांगे ताई ने। अरे वा कैसी स्याली ओळ सोळ कर देता भाई। भाभी, तन्ने सरसम बेच राखी तो दे दे, ले वो लोन भर द्यूं। देवर, मेरे पे के पीसे बच रहे हैं, किमे थोड़े बहुत राखे थे मन्ने तो, इसी भाभी की थी, बाकी संदीप तै ही दे दिए। संदीप तै ही दे दिए? उसने क्यां में जरूरत पड़गी? ए बेबे, जरूरत का के मतलब होता? दे दिए, बालक ने सौ जगह खर्चा करना चाहिए। भाभी, मान ली तेरी बात, बालक ने खर्चा करना चाहिए, तो म्हारे पे मांग लेता। यो के बालक कोनी, यो कोई भी फसल बेचो, मेरे हाथ में ल्याके दे सै पैसा। और वो कौन सा डीसी लाग रहा है, मन्ने बता, उसने कोई जरूरत होती तो म्हारे धोरे मांग लेता। इसा उसका कौन सा न्यारा कारोबार चाले सै? ओहो देवर, ब्याह थ्या सै, गाभरू बराबर का हो रहा है। इब वो 100-50 रुपये तेरे पे मांगेगा के, शर्म ना आवे? मन्ने तो उसते दे दिए भाई, माँ बरता जितने बरत लिए, और बाकी भाई तू संभाल। ए, उसने बोल एक बार संदीप ने, ब्याह यो कोन रखे भाभी? यो थोड़ा कम पढ़्योड़ा सै, पीसां का हिसाब किताब घाट करे है, और इसने जरूरत कोनी पड़दी खेत में, उसने जरूरत पड़दी रह सै, जाए तै। जी, फालतू पढ़ रहा था, इसका मतलब यो थोड़ी है उसके खर्चे फालतू हैं। अर के दूसरे के ना दिए हैं, अपनी तो औलाद सै, घर में होगा वो भी। तो भाभी, तो इतना रुपया का वो करेगा के? हम न्यू थोड़ी कहां वो जुओ खेले सै, पर उसका काम के सै, उसका कोई न्यारा घर सै के? अक वो कित खर्चा करेगा, न्यू बताओ। जीजी, बालक तो सारे अपने हैं, फिर ओड़ कुणबा में एक जने ती पीसे दिए काम चाले है के? के हो गया बाबू? अरे बाबू का बच्चा, तू तेरी ताई धोरे तै सरसम के पैसे लेगा अर तन्ने म्हारे ताईं बताए भी कोनी। बाबू, मन्ने के मांगे थे, बड़ी माँ ने अपने आप दिए थे मेरे ते तो। तो फिर तन्ने किमे बरते भी होंगे वो किते? बता, तन्ने क्यां में चाहवैं थे पैसे? अर जै देवर तेरे ते दे भी दिए, बाबू ताईं तो बताण का हक बणे था। बताना के था इसमें, सौ खर्चे होवे, चा जावेंगे। अरे थारा किमे घर में न्यारा खर्चा सै, सबका एक ए तो खर्चा सै। तो बाबू, ये तो बड़ी माँ के पैसे हैं, कोई अपने खर्चे के पैसे थोड़ी हैं। ओहो, तमने तो बात का बतंगड़ बना दिया देवर, इस छोरे के गेला ही पड़ गए। पीसे सारे ना दिए, किमे मेरे धोरे सै, अर जै तमने चाहिए सै तो वह भी दे दूंगी, उनमें मिलाण खातर और ले दूंगी किसे के। गेहूं बिके जिद मेरे दे दियो उल्टे। जा रे, तू कर ले काम। रहण दिए जीजी, ये तो बाबू बेटा आप कर लेंगे ओळ सोळ किते तै। बेरा नी बेबे, रोला तो इस तरह घाल दिया जणू मन्ने किमे और किमे खरीदण खातर दिए हैं पीसे छोरे तै। बात रोले की कोनी जीजी, बात होवे समझदारी की। बालकां ने न्यू पैसे देके बिगाड़न लाग रही है तू। बेबे, इब लग सदा जमींदारा करदे आए हाँ, अर हमें भी हाथां में पीसे राखे करदे, सासू ससुरे जिया करदे जिब, अर इब बालक करेंगे लेना देना, इब नहीं सौंपांगे इन्हें, तो फिर ये कद सीखेंगे? अर न्यू बिगड़ेंगे तो बेबे बिगड़ेंगे। भाभी, बात या ना है, बात या सै, कम से कम हमने बेरो तो पाटै। देवर, कोनी याद रही, बूढ़ा दिमाग सै। ओहो, जुलम हो गए भाई, छोरा ने रपिये के दे दिए, मन्ने तो पाला मांड दिया। ए बेबे, तू पाणी का गिलास ल्या दे, मेरा तो घेटुआ सूख गया, कई बार होगी बैठी ने। ठीक सै बाबू, मैं करूँगा बात, कर देंगे। कर ले भाई बात, देणा ही देणा। बूझ लूंगा मैं आढ़ती धोरै, पहले दे देगा तो। अरे मिल जाए तो ठीक सै ना, बता दिए मन्ने भाई, मैं मंगवा दूंगी और किसे पे। ठीक किमे सै। शहर किमे और मंगवा देंगे। अर रोला ना घालो थोड़े पीसां खातर। देवर, तै भी लुगाइयां में बैठ के लुगाइयां बरगी बात करण लाग जाए। भाभी, ये बात लुगाइयां आली कोनी, मैं तो न्यू कहूँ सूं, कम से कम संदीप ने म्हारे तै बताणी तो चाहिए। भूल गया होगा बालक। इब इनका न्यू बता कुण सा न्यारा कारोबार चाले सै। मन्ने के न्यारे करणे सै, मेरे हाथ में पीसे थे तो इसने दे दिए। मन्ने न्यू सोची, गाभरू सै, अपणे बाबू को मांगदे हाण शर्मावैगा। अर नया नया ब्याह होएड़ा हो, टाबर याणे स्याणे हो, सौ चीज ल्या के खाण ने जी कर ज्या, बावला हो रह्या तू तो। तेरी बात तो ठीक सै। तेरे आली जवानी के दिन याद करे ना तै। अरे इन भाइयां भाइयां में तो फर्क पड़े सै, अक उसने तो इतने रुपये मिल जाए बरतण ने, अर इसने बेचारा ने एक चवन्नी नहीं मिले। किम्मे फर्क ना पड़े, तू मन्ने थोड़ा आराम करण दे। चल, ठीक सै। बता, माँ बाबू भी खामखा का छो ठा रहे हैं। ताई ने रुपये मेरे ते दे दिए, उनने के दिक्कत होगी? दिक्कत तो सै, अर जे जनक भाई साहब ते दे देते ना रुपये, तो किम्मे ना बोलते, अपणे ते दे दिए, इस मारी दिक्कत है उनके। अरे वा तो ताई की मर्जी है ना, ताई जिस ते चाहोगी उस ते तो देवेगी रुपये। तो जब्बे तो छो ठा रहे हैं, जब्बे चिड़ै है ताई ते कि अपणे ते रुपये दे दिए। ये तो गलत बात है यार माँ बाबू की। इब ताई ने देख, सारी हाण प्यार ते बात करे है, अर माँ बाबू सारी हाण छो उठाए रखे हैं। उनने दिक्कत तो सै, जे आपां किमी ताई का काम करवा द्यां, तो उनने छो आ जावे, अर जे ताई अपणा किमी काम कर दे, तो उनने दिक्कत सै। या तो गलत बात सै बाबू की। इब ताई का कौन करेगा भाई? सै कौन ताई का? हम तो हाँ। कुछ भी हो, हम तो ताई का काम करांगे, जितना भी म्हारे पे बनेगा करवावांगे। और जे इस चीज तै किसी के दिक्कत हो तो बेशक होए जाओ। अच्छी बात सै के घर का की? कि मैं के बताऊं? सही कहो, मैं के बताऊं? बड़े हो गए ना घर के, तो नू थोड़ी ना हर बात कह ले दाबेंगे। मतलब दाबण की बात के सै, संदीप ने अपने धोरै थोड़े लिए हैं। इब ताई अपना खर्चा अलग काढ़े है, तो करेगी भी। ठीक सै, मानू हूँ ताई ने खर्चा पाणी के रुपये चाहिए हैं, फिर संदीप तै क्यों दे दिए? और एक बात और बताऊं, आज सवेरे पायल कढ़वा के लाई थी पूनम ताई, और मेरे तै नू बोली, "माँ, तेरी पिलसन आओगी जब तेरी कढ़वा देगी तेरी ताई।" और पिलसन की बाट देखे थी के? इब सिरसू के पीसे आए जब भी बनवा सके थी मेरी। या सरासर तू बात करण लाग रही है, बस थमने दिखाई ना देता। अरे दिखण तो लाग रह्या है, पर इब मैं करूँ के? इब ताई ने जाके कहूँ, ताई मेरे ते भी दे पीसे, मन्ने भी जरूरत सै। अपणा चित ना खाया जानू। आप क्यों कहो, उन्हें खुद तै कोनी दिखदी के? या चीज तो वे जाणे, मन्ने के बेरा इब उनकी सोच का, किसी चाल रही है, किसी ना। बहुत ही घटिया सोच है उनकी। और एक बात और कहूँ, ताई के जो पीसे हैं, वे तो उन धोरे रहणे ही रहणे, और जो अपणे हैं, उन मां तै आधा और ले ले हैं। बता इब के करां? अरे तू घणी टेंशन ना लेवे यार, माँ बाबू बैठे ना अपणे तै पहले, वे सब सही करेंगे, ठीक है? के सही करेंगे श्याणा, किमे काम भी ना करते, काम भी आपां दोनों करां हां और मलाई भी वे खावे। अरे कोई बात ना, बड़े हां आपां उन तै, कर लेंगे, उनके भी सीख लाग जाएगी, थोड़ी देर में कर लेंगे वे भी काम। मतलब जिराफ की नाड़ बड़ी हो तो काट ले के उसने? अरे तू घणा दिमाग मत ना लगाया कर यार, अपणा काम है, करी जाओ, जो मिलेगा वो मिल जाएगा आपां ने। ठीक है श्याणा, थम भी कुछ मत करो, देखी जाओगी होगी जो, बैठे रहो हाथ पै हाथ धरी। अरे यार ले, मैं तो यो बैठा पां पै पां धर के, तू हाथ के हाथ कह है, जब मेरे तै कहे तो कुछ हो जा तो। माँ बाबू बैठे, आपे कर लेंगे, तेरे तै एक बार कह दी, पर तू तो आप डटे कोनी। ठीक सै श्याणा, हक की बात करणी नहीं, दबा ल्यो। अर मैं कित दबाण लाग रह्या हूँ, तेरी सारी सुणन लाग रह्या हूँ यार। अर वा एक बात सै, सबर में संतोष होवे है, जो होवेगा वो सही है होवेगा। ले, इतने दिन की कहूँ थी अक या बालकां में भेदभाव करे है, आगी होगी इब तो समझ में। इतने रुपये दे दिए अर म्हारे कानां भी नहीं घाली। सही कह तू, के जरूरत थी उस ताईं रुपये देण की? अर फिर इसा है वो सै, म्हारे ताईं भी ना बतावे। तो श्याणा, वो तो बालक सै, वो तो लेवेगा। तू जनक ने दे के देख ले, वो भी ले लेगा। गलती तो बड्डे की है, उसने समझणा चाहिए अक तू बालक ने बिगाड़न लाग रही इतने रुपये दे के। हाँ, सही कह सै, न्यू पैसे दे दे के ते भाभी उन्नै बिगाड़े रही सै। बता, उसनै 50,000 रुपये क्यां चाहवैं भाई? अर घर खर्चा का, किमे और किमे छोटी मोटी जरूरत हो तो वो हम देण लाग रहे सां, बता। ईसा इन्नै सहारा लाणा होता ना, तो सीधे रुपये तेरे ते ही देवै ल्या के। इसकी भी तो संभाल हम कर रहे हां। हाँ, सब कुछ करण लाग रहे, बता इसका के ना करते। हाँ तो देख ले, संभाल करे पाछै भी अपणे रुपये अपणे धोरै ए राख्या करती। हमनै के कदे कही, के करै है के नहीं पीसे का, पर इब या न्यू बाळकां में भेदभाव करेगी ना, तो कह्या तो जावेगा। मैं करूँगा बात, उसनै कहूँगा। यूं तो घर में या फूट टूट पड़ जाएगी। पड़े रही है घर में तो। एक तै पजेब ल्या के दे दी, दूसरी तै बोल्या अगला महीना दूंगी, आ लिया अगला महीना, ल्या दी। हाँ, जब तो कम तै कम म्हारे तै बूझ के ही ल्या देती। करूँगा मैं बात, कहूँगा मैं उसनै। देख ले स्याणा, संभलता हो ना, यो घर संभाल ले ना, उसनै तो पाड़ दिया है बस यो। कोनी पाटै छोटी मोटी बात, मैं कहूँगा उसनै, देखां। हाँ भाभी, बता, क्यूं इकट्ठा कर राख्या है सारा? मन्नै थारे तै बात करणी थी। बताओ। या बात सै के इब दिन भर, दिन भर उम्र घटती जावै है। सांस्यां का के भरोसा सै, कद लिकड़ ज्या। एक सांस आवै, दूसरे की आस कोनी। तो मैं न्यू चाहूँ सूं के मेरे हिस्से की जो जमीन सै, वा मैं तरवा द्यूं। हाँ, ठीक सै भाभी, तरवा दे। ये बाळक रहे तेरे ए सैं, मन्नै भी तो दोनों हाथ तरवाए राखी सै। ठीक सै तो संदीप, मैं वा मेरे आली जमीन तेरे नाम करवा दूँ, तू तेरे कागज पत्तर तैयार कर। ठीक सै भाभी। के बात भाभी, संदीप एकला के क्यूं? यो के मतलब होया? दोनुआं के करवा। क्यों बाबू, ताई की जमीन, जिसका ताई पे मन सै, उसके नाम करवावेगी। बेबे, इसमें मन आली कौन सी बात आगी? एक ए घर और एक ही परिवार के दोनों बेटे, हक तो दोनों के बराबर सै। देख्या, मैं कह्या करती ना, अक दोनों में फर्क करै है। आज सबके स्यामी आए गई या बात। ए अंगूरी, फर्क आली के बात होगी भाण? न्यू बता, दो छोरे सैं, इब मेरे तै किमे आगा आगै न गेल्लै पूळा, मैं थारे टूक खाऊं सूं, तो जमीन इसके नाम करवा द्यूं, चाहे इसके नाम करवा द्यूं, रहणी तो थारे ही घरां सै। फिर जीजी तू न्यू कह्या करती रे, अक मन्नै तो दोनों बाळक बराबर हैं, फिर आधी आधी तरवा दे, रहणी तो घर में ही है। ए बराबर तो सैं, पर एक थारे सिर रह जाएगा, एक मेरे सिर रह जाएगा। मन्नै भी तो टुक्यां का सहारा चाहिए। अर फिर स्याणे माणस कहंदे आए के जो रोटी देगा, उसे का हक होया करे। भाभी, या स्याणा माणस आली बात कित होई? मन्नै तो पहले दोनुआं के तरवा राखी सै, फिर ये बराबर कित होए? फिर देवर, तेरे तो दोनों तेरे जाम्योड़े सैं, मेरी तो इब जो मेरी मेर करेगा, उसे के जागी जमीन। ताई, हमने के नहीं करया तेरे खातर? जो भी तू काम कह वो करण लाग रे। अर वैसे भी ताई, बुढ़ापा थोड़ी ना आ गया, हाथ पांव चाले थारे, करके खाण लाग रहे हो। इसमें या बात कौन सी आ गई कि सेवा पाणी ये करे हैं? ए बेटी, इब तो ले हाड पैर चाले हैं, जब मेरे टूट जाएंगे तो ये करेंगे सेवा, और कौन करेगा? जीजी, मेरे तो या बात जमा समझ तै बाहर है। जे करवावै है तो दोनुआं के करवा दे, अर ना तो फिर कोए से के मत करवा, अपणी जमीन अपणे धोरे राख। सही कह सै भाभी या, हक की बात तो या ए सै, करवाओ तो दोनुआं करवा, ना टाल मारी। बाबू, माँ, थारे के दिक्कत हो रही है? यो बड़ी माँ का फैसला है, किस तै जमीन देणी है, किस तै ना। इब वा मेरे तै दे रही है, तो थमने क्यों परेशानी हो रही है? अरे परेशानी भी ना होगी। अरे दोनों भाई सो और दोनों में फूट पड़न लाग रही ना, थमने बराबर का हक तो दोनों धोरे। हक की के बात होई? देख लिए भाई, यो है दुख सै इनके। मैं कड़े फैसले करूँ हूँ? फैसला तो तेरी माँ अर तेरे बाबू करेंगे। मन्नै तो बेरा कोनी, अक जमीन का लालच में मन्नै राख रहे हैं ये। रोशनी, बिना बात नै छो मत ठावै। हाँ। तू इनमें दुबात करण लाग रही सै। आ गया ना भाभी पे ते रोशनी। अर थोड़े दिन में जे और टूक खाए ना तेरे, तो तू न्यू कहेगा, मेरी तलाकण नै लाग दी, बाहर हो। जीजी, हमने तो न्यू राखी थी तू अपणी गेल्यां, अक एकली लुगाई है, ना बाळक, ना खसम, इसकी सेवा पाणी करांगे। ना, पर तन्ने तो मेरा ए घर पाड़ दिया। गलत बात है, तन्ने ना राखी न्यू, तेरे तो हमेशा न्यू रही। अक या सब किमे लुगा तुगा सै ना, यो मेरे छोर्यां का दोनों का नाम करवा देगी। बेईमाना तेरे तो सदांगा पड़ रहा है। मन्ने कदे ना लालच करया, मेरे तो यो ए डर रहा करता, जुण सी कहाणी आज बणगी। नाज खा सूं मैं, माटी ना खांदी। तू बिल्कुल सही कह रही थी, अर मन्ने तेरी माननी कोनी, लेकिन आज मेरे आगे आ गई या बात। भेदभाव तो तू कर रही सै, हम कर रहे सां? अरे एक छोरे में मेर कर ली मैं, तो के जुल्म हो गया? तमने तो जमा पहाड़ बना दिया इस बात का। तो यो भी तो थारो ए सै, बराबर तो करी ने। फिर इसने तू दे दे, इसने कम दे दे तू, तेरे आली मत है, इसने फालतू दे दे। मन्ने तो पहले ही तरवा राखी सै। मन्ने तो एक तलाक तै फैसला कर लिया देवर, मैं मेरी जमीन नाम कराऊंगी संदीप के। इब आगे तम जाणो और थारा काम जाणे। तू न्यू कर जीजी, टाल कर, कोन्या करवावां हम संदीप के भी। रोशनी, एक काम कर। तू बता भाई, के फैसला तेरा? माँ, बाबू, थम क्यों ना होण दे रहे मेरे नाम? बेटा, तू समझता क्यों ना? ओ भाई, सुन उरा ने, समझ गया हम तेरी बात ने। एक काम कर, तू आन ले जा और वो पुराणिया घर सै ना, उसमें रहो और दे दे इसने सारी। तू भी जा। रह लेंगे माँ, चल। किसी बात करे श्याणा? चल मत। तो और के करूं? संदीप। देखना बाकी रह रहा था, और के? बेटा, या लुगाई न्यू ए तो चाहवै थी अक तम न्यारे पाट जाओ। तो थम के चाहो माँ? मन्ने या जमीन देण लाग रही है, वा भी ना लेण दे रहे। फिर के देवर जमीन के ऊपर अपना परिवार छोड़ के जाओगा? अच्छा, मैं परिवार ए कोनी, इसका मतलब मन्ने तो टुकड़े मान रहे थे तम। तमने तो सोची कोनी ताई म्हारे बारे में। ए, मन्ने तो सोची ने, वा तमने कदे ना निभाई, कदे सोलह माथा बात ना करी। अर या बहू मेरे आगे आगे हांडे सै, अर मैं कदे की देखूं सूं, तम इस पे दोनों जणी बीर बळो सो। चल बेटा, अपने देखे पेरा जी कोनी नी। चल। संदीप। अरे तू जाण दे नी इसने। पूनम, तू तो समझ बात। जाण दे, यो दिन तो आणा ए था। इनके पुट्टे इसी बैठा राखी सै। कोई ना बेटा जनक, तू चिंता ना करे, जो सै ना उसमें सब्र कर। मन्ने तो पहले ही बेरा था अक यो एक दिन होणा है, अर वो दिन आज आ ए गया। पर कहूँ किसने, मेरी खुद की औलाद जमीन के लालच में गेल गेल हो ली। कोई ना बेटा जनक, मायूस ना हो, तू मेहनती सै, जमीन किमे खाण ने कोन दे, उसमें मेहनत करेगा ने, जब किमे खाण ने आवैगा। अर तू मेहनती छोरा सै, सब्र कर बेटा, सब्र का फल मीठा हो सै। बाबू, मेरे कोई लालच कोनी इस जमीन का, मैं तो जितनी है उसमें कमा के खा लूंगा, बस मन्ने थारा आशीर्वाद अर प्यार न्यू ही मिलता रहो। कोई ना बेटा, ये दिन तो न्यू आते जाते रहे। माँ, ठीक सै, हम जावां हां घूमने। अरे, कै दिन में आओगे? माँ, 10 एक दिन में उल्टे आ जांगे। 10 दिन? ना बेटा, मेरा जी ना लगा इतने दिन, मैं भी थारे गेले चालूंगा। ए माँ, तू म्हारे गेले चालेगी, उरे घर ने कौन संभालेगा ना उनका? अब फिर घणे दिन की बात थोड़ी ना सै माँ, 10 दिन में उल्टे आ जांगे। या बात तो ठीक हो भाई, घर भी इतना बड़ा सूना ना छोड़ा जावे। न्यू कहा करे घर खाक का, घर लाख का, सौ चीज घर में। पर थम फोन फान करते रहियो। ठीक सै माँ, तू चिंता ना कर। अर हम ये भाई 10 दिन न्यू निकल जाएंगे, बेरा भी ना पटेगा तने। डेली वीडियो कॉल करया करूंगी माँ मैं तेरे धोरे। बेटा, मेरा तो आड़ा किसे का अड़ोस पड़ोस में भी जाण ने जी ना करे। आड़ा घरां एकली पड़ी रहूं, कुकर दिन कटेंगे। पर चलो, थारी खुशी में मेरी खुशी है। भगवान करे भाई, थारी जो घूमण जाओ हो, वो सफल हो। ठीक है माँ। और पैसा धेली की जरूरत हो तो और फोन फान कर दिए किसे पे। कोई दिक्कत मत माँ, सैं मेरे कने। ठीक सै बेटा। ठीक है। ठीक सै बेटी, फोन फान करदे रहिए और। ठीक सै माँ। ले, सीर में तो कदे ना लिकड़े थे घूमण। मैं भी आच्छी बावली सूं, जवान बालक्यां में के करूँ थी गेल्लां जाके। सौ जगह हंसे बोले, सौ जगह कोई वो के कहा करे, फिल्म देखे। बुढ़िया, चल निकल, घर खाली कर। क्या खातर है? क्या खातर है? म्हारा घर सै यो। घर मेरा सै, किसका है तू? जबान लड़ावै, बोलण का बेरा है तने? जै मैं बोल लिया ना ताई, तो तू बोलना भूल जाएगी, तेरे सांस गुम हो जाएंगे। मन्ने सिखावै के बोलना, मेरे घर में खड़ा होके और मेरे गेले बकवाद मारे है। चल उड़े तै। तेरा घर सै नहीं, तेरा घर था यो। ये देख, प्रॉपर्टी के कागज, पढ़ना है वैसे? देख के लिख रखा है, पढ़ ले। अनूप प्रधान, अनूप प्रधान की प्रॉपर्टी है या इब। ये मन्ने ना पढ़ने आवे, तम मेरे गेले माथा तो मारो ना, मेरे छोरा ने आने दे, पाछे बात करियो। ले, करिए बात। तेरा छोरा, तेरा छोरा तो तेरे नाम के फूल बोआया है गंगा जी में। ना आवे वो, जा लिया। के मतलब है थारा? वो इब जाके शहर में बस गया, शहर में रहण लाग गया वो, और सारी प्रॉपर्टी, सारे खेत भाई के नाम करा गया। हाँ? यो के कहण लाग रहे हो बेटा तम? मैं तेरे आगे हाथ जोड़ूं बेटा, इसी ये मजाक ना करे मेरे गेले। मन्ने ना बेरा इस कागज में के लिख राख्या, पर यो घर मेरा है, मैं मेरे बेटा के आए बिना ना जाऊं किते भी। बुढ़िया, तेरे समझ में ना आवै के? उसकी बाट मत ना देखे। इतने दिन हो लिए, तेरे कने एक भी फोन आया उसका? पर वो तो घूमण जा रहे हैं दोनों बहू छोरा। वो घूमण ना जा रे, वे घुमा गे तने। अब नू कर ले, निकल ले, नहीं पुलिस बुलाऊंगा, धक्के मार के निकालेंगी। बेटा, मैं तेरी माँ वर्गी हूँ, मैं कित जाऊंगी इस उम्र में? मन्ने घर ते ना काढो तम, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ। पूरा क्या अनाथ आश्रम खोल राख्या सै? निकल, चल, चल। मैं कित जाऊं? पैसे गिणवाए हैं इसके, प्रॉपर्टी सै अभी हमारी। चल बाहर। निकालो। एक बारी मेरे बेटे से बात करवा दे मेरी। मेरे बेटे से बात करवा दो। अरे खोल दो मेरा घर मन्ने। अरे मेरे बेटे से बात करवा दो ना एक बारी। खोल दो रे गेट, मन्ने मेरा घर चाहिए। मैं तमने किमे भी ना कहूँ। ए भगवान, अरे कोई भी ना दिखे पड़ोस में। ए, लीली छतरी आले, यो के कर दिया मेरे गेले? जिस बेटे ने मैं अपना समझा करदी, वो सब ते बड़ा दुश्मन लिकड़्या। गेट खोल दो, खोल दो रे। किसने जाके कहूंगी? नू करो रे, वो उठे आला काम उरे शिफ्ट कर दो। लोकेशन भी सही सै, अरे एकांत का काम सै, कोई दिक्कत भी ना आवेगी। भाई, एक काम और कर दे। हाँ। उरे एक एसी और लगवा दे। देख, कांच तो लागे रहा है, मस्त चिल्ड काम हो जाएगा, बैठ के पीने में मजा आया लगा होगा। अरे कोई दिक्कत कोनी, लगवा लो, कर ले फोन मिस्त्री कने। करिए रे भाई, एसी आला कने फोन, लगा के जागा। अरे ले ये, ये धर दिए। ठीक सै भाई। के कह के भीतर बड़ूंगी? साची कहता छोरा काम का कोनी भाभी, पर मन्ने मेरे देवर की दुरानी की ना मानी। इब जाऊं तो सूं, बेशरम होके बड़ना पड़ेगा। और जाऊं भी कड़े, के ठिकाना। जनक रे, कृष्ण है। श्याणा। हाँ। उठ ले, तेरी भाभी आ गई। घाल दे इस खातर कुर्सी कारसी। भाभी तू? अरे, इब के करण आई सै? बोल जीजी, इब और के लेण आगी संदीप खातर? मैं किमे ना लेण आई, मेरे दो पैरां नै जगह कोनी, तम मन्ने माफ कर दो। के बात होगी ताई, तू नू कद रख रहे है? बेटा, मेरी आंख्यां में पट्टी बंध रही थी अर वा मन्ने धोखा दे गया छोरा, सारी जमीन अपने नाम करवा के अर बेच के न बेरा कोनी कौन से शहर में रहण लग गया। मेरे ते तो बात भी ना करे, मैं एकली किसके सहारे रहूं? तम मन्ने दो पैरां नै जगह दे दो। फिर हम के करां? अपने घर में रह आराम तै, घर तो आड़े होगा। गोरी बेबे, वो घर भी बेच गया, जिसने घर मोल लिया, उन्ने मैं धक्के मार के घर ते काढ दी। आज मेरे तो रखे में भी कोनी। जीजी, कुत्ते ने भौंकणा सिखाओगी तो पाड़ै तो गा ए। जब वो म्हारा ही ना होया तो तेरा कित तै होगा? ठीक कह सै भाभी, यो दिन तेरी वजह ते देखणा पड़ रहा सै। तेरी जमीन भी गई और वो छोरा भी गया, तने कित्ता जोगे भी कोनी छोड़े। ठीक है कृष्ण, सारी मेरी गलती है, मन्ने अपने पायां पे कुहाड़ी मार दी। पर इब मैं कित जाऊं, के करूं, मेरे तो कुछ भी समझ में ना आवे। कोई ना ताई, भूल जा इन बातां ने। और तू जगह की क्यों बात करे है? या जगह तेरी तो है, हम तेरे अपने ही तो हां। किसी बात करे है जनक, भूल गया के उन दिनां ने? इसने तेरी गेल कितना भेदभाव करया था, तेरे धोरे बचा ही के था? माँ, सारी याद सै मेरे, अर मेरे धोरे जितना है ना, मैं उसमें ही खुश हूँ। उसके धोरे देख ले, सब किमे होते हुए भी माटी में माटी कर गया, अर मेरे धोरे आज सब कुछ है। ठीक कह सै जनक। भाभी, कोई बात कोनी, जब भी तेरा था, आज भी तेरा ए सै, अर हम तो न्यू कहा था, ये बालक भी तेरे ए सै, पर जब तेरे समझ में ना आई, कोई बात ना। ना बेरा था मन्ने के एक बेल के कई बड़ लागे, सारे मीठे ना होंदे, मन्ने बेरा ना था कृष्ण। कोई बात ना भाभी, न्यू ना करे, यो भी तेरा ए सै। और के ताई? देख ले जीजी, जिस बेटे गेल तन्ने इतना भेदभाव करया, आज उसने ही तेरे ती सहारा दिया है। अर जिसने तू सारी हाण छाती के लाए राख्या करती, वो तेरी गेल के कर गया। पाणी लेके आए तेरी ताई खातर।